सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बांग्लादेश के साथे डीजल पाइप लाइन के सेवा शुरू कर देवल गेल। हनुमानगढ़ी में आज उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी करतन पूजा अर्चना। विश्वविद्यालय लेल नव चयनित 461 गो सहायक प्राध्यापक के नियुक्ति के रास्ता हो गेल साफ। हाथ से हाथ जोड़ो कार्यक्रम के जनता से जोड़ रहल है कांग्रेस। दिल्ली एनसीआर समेत देश के कैकन भाग में होयल झमाझम बारिश, कहूं कहूं पड़ल ओला। वारिस पंजाब के मुखिया अमृतपाल आखिरकार हो गेल फरार। ओकर 78 गो साथी के पंजाब पुलिस कैलक गिरफ्तार। पंजाब के सभे जेहल के कैल गेल है अलर्ट। पटना में भेटायल कोरोना के 3 गो संक्रमित मरीज। यूट्यूबर मनीष कश्यप आखिरकार बेतिया के जगदीशपुर थाना में कैलक सिलेंडर। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के घर में घुसल 10,000 जवान। इस्लामाबाद कोर्ट के बाहर होयल पथराव। आखिरकार कोर्ट 30 मार्च तक स्टे ऑर्डर निकालल। फ्रांस में सेवानिवृत्ति के उम्र 62 से बढ़ा के 64 साल कर देवल गेल। एकर खिलाफ 17 लाख आदमी सड़क पर कैलन प्रदर्शन। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप हो सकहत गिरफ्तार। दक्षिण अमेरिका के इक्वाडोर में भूकंप के झटका महसूस कैल गेल। एकर तीव्रता 6.7 आंकल गेल। अबले 15 आदमी के मौत के है खबर। टेकारी अनुमंडल व्यवहार न्यायालय आज हो सका है ओकर उद्घाटन। एक रात मानपुर के कैकन दुकान में चोर चोरी कर लेला। फतेहपुर के सलैया कला पंचायत के दमका गांव में पानी के बाल्टी में डूबे से एक बच्चर के लड़का के हो गेल मौत। गया संग्रहालय सभागार में कैल गेल बिच्छू नाटक के मंचन। गांधी मैदान में विश्व शांति महोत्सव के तहत कवि सम्मेलन के आयोजन कैल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 447 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिद हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच दोसर का एक दिवसीय मैच आज विशाखापट्टनम में। दोसर का टेस्ट में श्रीलंका के खिलाफ न्यूजीलैंड के विलियम्स और निकोलस जर्डन दोहरा शतक। 580 रन पर न्यूजीलैंड पारी कैलक घोषित। यूपी वॉरियर्स आखिरकार मुंबई इंडियन के 5 विकेट से दिलक पटकनी, जीत के सिलसिला तोड़ल। मुक्केबाजी में जीत के साथे नीतू, प्रीति और मंजू प्री क्वार्टर फाइनल में। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।